अच्छा एगो भजन बा बात तो समय के बाद जौना समय में चौथापन में चक्रवर्ती राजा दशरथ जी का पुत्र का रूप में भगवान अवतार ले ले बानी। भगवान के दर्शन करे खातिर देवी देवता लोग लाइन लगा के खार बा। वही घड़ी को कभी कल्पना कैले सब देवता लोग भगवान के दर्शन करे गइल बा, तो हमनियो चली भगवान के दर्शन कर ली जा। बड़ा भाग से भगवान के आगमन भइल बा। लगन भाई कि भाग से भइला बाटे अरे भगवान के आगत स्वागत करे चला। गोपाल जी रौरो चली, मनोहर बाबू ले ले चली, उनको के मंगरू के भी ले ले चले के बाद तब भाग से भइला बाटे भगवान के आगत स्वागत करे चला। से भइला बाटे भगवान के आगत स्वागत करे चला। श्रद्धा समर्पण हवा ये बालागत स्वागत करे चला। श्रद्धा समर्पण हवा ये बालागत स्वागत करे चला। कभी कहले कि सुना आज अयोध्या नरेश महाराज दशरथ जी बड़ा खुशी में बानी, बड़ा प्रसन्न बानी। मास्टर जी अवध नरेश के विशेष बाटे खुशी, चौथापन में 4 जाना तुरले मायूसी। जेकरा एगो संतान एगो बेटा ना होखे आ बुढ़ौती में एक बेर 4 गो बेटा हो जाए ओकरा ले से बड़ खुशी का होई जी। अवध नरेश के विशेष बाटे खुशी, चौथापन में 4 जाना तुरले मायूसी। कहल जया भागत हो होला शरणागत स्वागत करे चला। जया भागत हो होला शरणागत स्वागत करे चला। श्रद्धा समर्पण हवा ये बालागत स्वागत करे चला। श्रद्धा समर्पण हवा ये बालागत स्वागत करे चला।
सुना हो 4 गो रूप में भगवान अवतार ले बन राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जी है बाबा राजू तिवारी जी लिखले का राम भरत लक्ष्मण शत्रुघ्न चार रूप धई के आईनी मधुसूदन हम तो सही चाहता नहीं कि गोपाल बाबू के घर कितना जल्दी सोहर गवा जाओ राम भरत लक्ष्मण शत्रुघ्न चार रूप धई के आईनी मधुसूदन चलिले सासा में वो सबके सुतत जागत स्वागत करे चला चलिले सासा में वो सबके सुतत जागत स्वागत करे चला श्रद्धा समर्पण हवा ये बालागत स्वागत करे चला श्रद्धा समर्पण हवा ये बालागत स्वागत करे चला दशरथ जी के दरबार में फरिया बजता झंझन झंझन दिन रात दोपहरिया भर बाजते रहता ए गोपाल बाबू राजू बाबा लिखलन का दिन दोपहरिया फरिया बाजे झाना झन जी राजू तिवारी गावे अइले भजन जी दोपहरिया फरिया बाजे झाना झन जी राजू तिवारी गावे अइले भजन जी भगवान के दर्शन करे खातिर रुकल रवि के रथ आगे नइखे भागत स्वागत करे चला रुकल रवि के रथ आगे नइखे भागत स्वागत करे चला श्रद्धा समर्पण हवा ये बालागत स्वागत करे चला